मोर बिहाव ला 10 साल हो गे। 10 साल में एक कप चाय तक नी बनाए रहे। ए रंधई गढ़ई में मोर तो माथा ठनक गे। हे दई, हाथों तक जर गे वो। कइसे रांधव में हा? कभू बाप पुरखा में बर्तन ला तक नी मांजे रहे हंव। एकर मारे बर्तनों ल मांजे ल पड़त मोला। ए दई, मोर भातो तक उफना गे वो। यहू बर्तन कब मंजाबे रे? एक ठन ला धरबे, एक ठन खतम नी होवय। ए हे, ए दुखाई परेतिन, तोला मोरेच भीतरी म खुसरना रिहिस हे। ते मोला एक घांव दिख भर जा रे, तोला अस चुंदियाहूं, अस चुंदियाहूं ना कि तोर दाई ददा अउ सात पुरखा ह नहीं याद आ जाही। आहा! 10 साल के बाद रांधे गढ़ई, पोछा झाड़ू लगई ले पूरा मुक्ति मिल गे साले ह। पारो सन जब से बिहाव करे, माँ कसम, उल्टा गंगा बहात रहिस हे। फेर आज भौजी ले ना पत्नी होए के अउ भारतीय नारी होए के एहसास होही रे लल्लू। 10 साल वो पति बन के तोला पत्नी बना के तोर ऊपर शासन चलावत रहिस हे। एमे तोरो गलती हे बे लल्लू। साले गांव में रहे त अखाड़ा पलवान, कबड्डी चैंपियन कहलात रहे। अउ जब ले साले भौजी सन बिहाव करे हस, तब ले साले खसवाहा कुकुर कस ओकर आगू पाछू लुटलुटावत रथस। तोला साले अपन दोस्त कहे म घलो शरम लगथे। अबे, ए बे कुंदरू, जरे म नून झन डार बे। देख यार, अइसे तुमन टेंशन दू, साले में रो दू, बतात हों। महाराज, मोर पारो ला पत्नी अउ भारतीय नारी होए के ना एहसास दिलाओ। अउ मोर भीतरी में जो पति देव सोए हे, तेला जगाओ ना भाई, जगा ना। अबे ते का थपड़ी पिटइया बीच वाले महिला हो गेस का बे? नो, नो बे, अइसे बात नो हे। हमर दुख ला हम जानबो। ओ कलकलहीन ह संग म सुते नहीं। दू लत्ती मारथे, फाफा कस उड़ा के भुइयां म गिर जथों। अब का करों भाई, अकेला रमजत रहिथों। काला बे? आँखी कान ला भाई। ये तो तोर जिंदगी के सबसे बड़ी समस्या हे बेटा। फेर ते फिकर झन कर। 2-4 दिन में तोर घोड़ी, ओ भौजी हा काबू म आ जाही। ओ दिन जब आही ना, पक्का बतात हों यार, गौ ईमान से गुरुदेव, तुमन ला फाइव स्टार होटल में पार्टी दूहूं। महाराज, खाना तैयार हे, आवव। आ रहे हैं, आ रहे हैं। चिकनी की बुक बुक, चिकनी की। अच्छा। हे दई, झाड़ू लग गे, पोछा घलो लगाए बर हे अब। कइसे? मरही गतर के 3 घंटा हो गे, अभी तक पोछा नइ लगे? घर के बर्तन भाड़ा ल तो मांजत रहेंव जी, झाड़ू लगा हंव, एदे पोछा लगा। ओ सब ला छोड़, ए बाबा जी मन के एदे कपड़ा हे, जल्दी धो के जाके सुखो देबे। पोछा लगाए के बाद धोतेंव त नइ बनतिस जी? अरे ते जानत हस ना, महात्मा मन एके ठो कपड़ा पहिन के आए रहिस हे, हैं? ओ कपड़ा ला लेके मैं आ गेंव, ओ नागा बाबा बन के उहाँ अंदर में बइठे। अउ सुन बतात हों, कोई बाही पट्टा लग गे अउ बाहर निकल गे, त तैं देख, मोला कुछु मत बोल, पहिली बता दे, मैं नइ जा रहा हूँ, समझ गेस? जल्दी धो देबे। हाँ। हे भगवान, अभी तो दुए दिन होए हे, अभी 6 दिन अउ बचे हवय। मोर तो अतके अकन म तीनों लोक ह दिख गे हे। इही काम ला लल्लू ह 10 साल ले कइसे करत रिहिस होही? वाह रे परेतिन, तोर करन ये सब काम मोला आज करे ल पड़त हे, अउ ये सब दिन देखे ल पड़त हे। हे भगवान, ये 6 दिन ला मोर से कइसनो भी करके निकाल देव भगवान। मोर रक्षा करो भगवान, मोर रक्षा करो। ए दाई, अरे बाप रे, ए ददा रे, 10 साल के पीड़ा म मोर पाँव भर गे। आज पारो करा पैर ला दबवाहूँ। पारो, ए पारो। हाँ, का होगे? ले तो, मोर गोड़ ला चपक। अच्छा, मैं ह तोर गोड़ ला चपकहूँ? सुन कन्या, गुस्सा ला त्याग के 8 दिन तक अपन पति के निस्वार्थ भाव से सेवा करना, ओकर आज्ञा के पालन करना, अउ कहूँ ये नियम ला तोड़े तो याद रखना, ये तोर बरत हा टूट जही। अउ व्रत टूटे से साफ मतलब हे, तोर ऊपर परेत के डबल अटैक। लाव पतिदेव, आप मन के गोड़ ला चपक देत हूँ। आहा, आहा, मैं विष्णु, ते लक्ष्मी, तोर कोर कोर हाथ जइसे मोर पैर ला छुइस, दरद छूमंतर होगे वो। जल्दी आ केहेंव, देख ले, अभी तक नहीं आहे। लल्लू! हैं, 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 जल्दी आ। आथों, आथों। हैं, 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 मैडम, आ गेंव, आ गेंव। का हुकुम हे मैडम? सेवक हाजिर हे। तोला जल्दी बुलाए रहेंव ना, कइसन बेर होगे तोला? त आपे कपड़ा तो मैं ह सुखोवत रहेंव, काबर कि काली जुआर उही पहिन के जाबे कहिके। बस, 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 जादा मस्का मारे कस झन गोठिया, समझे? मोर गोड़ ह पिरात हे, चल गोड़ ला चपक। गोड़? अभी तो पर केस माथा पिरात हे कहिके, अब गोड़ पिरात हे कहिथस। माथा के पीरा ह गोड़ में उतर गे हे, तोला चपके से मतलब, चाहे माथा हो चाहे गोड़ हो। चल चपक। जी। सुन पारो, ते जाके कुरिया में ना, जा चुपचाप सुत जा वो, जा। आहा, गोड़ दबाइस, बढ़िया लगिस। कुनकुन कुनकुन लगिस, अब नींद पड़ही। बोले शंकर, दुश्मन ला तंग कर। अबे, तोर भौजी आथे। अरे आन दे ना बे, खाना पीना चुर गे होही, बुलाए बर आथे। अबे साले, ये डारही मच्छर लगाहूँ। अरे, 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 हाँ, हाँ, दे, दे, दे रे, दे रे, दे रे, हाँ, लगा, लगा। अरे, अरे। लगे, लगे, लगे। बम बम भोले। महाराज, खाना चुर पक गे, चलो ना खाए बर। कन्या, दियार लग गे रिहिसे कन्या। बहुत दूर हिमालय पर्वत में चल दे रहेन, उहाँ नहाक के एवरेस्ट के फुनगी भर बाँचे रिहिसे। ठउका बेरा में ते आ गेस कन्या। फेर महाराज, हाँ। वो सब बात तो ठीक हे। हाँ। फेर मोला ये समझ नइ आथे। हाँ। अब दूनों झन के दाढ़ी मेछा हा सफेद ले करिया अउ करिया ले सफेद कइसे होगे? पारो, ये मन सिद्ध पुरुष हे वो। पारो, समझे कर बात ला, सिद्ध पुरुष हे। कन्या, मैं तोला बता रहे हँव ना, हमर गुरुदेव 10 सिद्धि प्राप्त करे हे। वो 10 सिद्धि में एक सिद्धि यहू हे कि हमर गुरुदेव कभी भी, कहीं भी ककरो सामान ला चेंज, मतलब कलर चेंज कर सकथे कन्या। त महाराज, मोर एक ठन लुगरा हे ना करिया कलर के, तेकर रंग ह पटपटा गे हे, ओला लाल कलर कर दूहू का? ए महाराज, क्षमा महाराज, क्षमा। ए पारो ला क्षमा कर दो महाराज, माफी दे दो महाराज। गुरुदेव, लहुट जाओ। बम बम भोला, ते का समझथस मोला? महाराज, मैं अबूझनिन, कुछु नहीं समझेंव। मोर से बड़े गलती होगे महाराज, मोला क्षमा करहू। चलो खाना खाए बर महाराज। चलो, हम आत हन, आत हन। ठीक हे महाराज, ठीक, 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 जाओ, जाओ, जाओ कन्या, जाओ, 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 जाओ। साले, गंजा हो साले, आज मोर बांधा फूट गे रहिसे। हाँ यार। चलो भाई, भात खाए बर। चल, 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 चल। चलो। अरे कुंदरू, मत पिए कर बे, भोकवा जा, चल बे। चलो नहीं यार। चलो, चलो, चलो। बम बम भोला, बम बम भोला। ओम। बम बम भोला, बम बम भोला, तोर हाथ के पकाए जेवन सुहाथे मोला। वाह, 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 वाह। आनंद आ गे, अति आनंद। जय गुरुदेव, जय गुरुदेव। का स्वाद हे भोजन में बेटी। वाह, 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 मन तृप्त हो गे। हाँ, हाँ, वाह रे, जिमी कांदा के साग। हाँ, हाँ, हाँ। आमा के चटनी। हाँ, हाँ। ओहो, मन तृप्त हो गे। खुश रहो बेटी, खुश रहो। का करबे नोनी, हमन हिमालय पर्वत में पाना पतेरा, कांदा कुसा खा के ध्यान लगावत रहेन। कइसे गुरुदेव? कई बार तो दू-दू तीन-तीन महीना हवा पानी खा के अपन जिंदगी चलावत रहेन। कइसे गुरुदेव? लेवो महाराज, आराम करो आप मन हा। बिराजो गुरुदेव। जय हो, जय हो। मोर तो मन करत गुरुदेव, इहिचे रहि जतेन अउ किसम किसम के जिनिस खातेन अउ तपस्या म लीन रहितेन गुरुदेव। बेटा, मन तो मोरो करथे। हाँ। फेर हमन बेटा, हाँ। बड़े बड़े योगी ज्ञानी सिद्धि हाँ। प्राप्त कर चुके हन बेटा। हाँ। हमन सिद्ध पुरुष हो गे हन रे। हाँ, हाँ। एकर सेती हमन ला जंगल के कांदा, कुसा, पाना, डारा, हाँ। उही में हमर जीवन यापन चलथे बेटा। जय हो। इहाँ के 56 प्रकार के व्यंजन, हाँ। जादा दिन तक नइ खा सकन बेटा। बिल्कुल, बिल्कुल गुरुदेव। नहीं ते हमन ला पचक धर लिही रे। हाँ। जइसने ये पारो के मतिस हे, हाँ। ओ परेतिन ह भागही। हाँ। हमू मन इहाँ ले भाग जबो बेटा। हाँ, हाँ। जय हो, जय हो। आई, साधु महात्मा मन खाए हे, ते जूठा पड़े, जा धोबे। हाँ। खुश रहा, जय हो, खुश रहो, जय हो। खुश रहो। गिस, गिस। अब लागे बेटा असली मर्द। का के मर्द? अरे यार, पारो अउ मोला मिलाओ यार। कब तक मैं भुइयां म अकेला सुतत रहूं? अब साले भुइयां घलो साले काटथे। अरे लल्लू, आज रात मिल के हम दोनों कोई गुरु चेला साधना करबो बेटा। अब तोरो दिन बहुरने वाला हे, ते फिकर झन कर। अब ते तैयार हो जा बेटा, फाइव स्टार होटल में पार्टी दे बर। अबे साले जी छुट्टा, तुमन अपन वादा निभाओ, मैं अपन वादा निभाहूं, समझे? वादा? वादा? वादा। अच्छा। ए भाई मरी। हाँ, मसान। ए पारो करत हे अकेला यार। कर देव का रे एकर काम तमाम। ए, समस्या हे भाई मसान। का समस्या हे रे भाई मरी? बता दे फरी फरी। जब तक ये घर म साधु महात्मा मन रिही, तब तक एकर टोंटा ला नहीं मसक सकन। काबर कि हमन भसम हो जबो। अइसे हे का? तब तो हमन रिस्क नहीं ले सकन। ए पारो ह अकेला सुतथे, कभू आके एकर टोंटा ला मसक देबो। फेर हमर परेतिन दाई हमन ला सिग्नल दिही। अब आबो। अभी चल रे। सुन ना फोकलू भाई। हाँ। आप मन जतना भी काम करे हो, माँ कसम, पूरा मजा आ गे। तुम्हर एहसान ला मैं कभू नहीं भुलाहूँ। अबे, अरे एहसान के बात हे। दोस्ती यारी में कहाँ एहसान? महाराज, ए महाराज। महाराज। महाराज, महाराज, मोर जान ला बचा लो महाराज। रात कुन दू झन मसान आय रहिस हे अउ मोर गला ला मसक के मारहूँ कहत रहिस हे। फेर आप मन के प्रताप ला देख के महाराज ओमन चले गे। फेर ना काली अउ आहूँ केहे हवय। मोला बचा लो महाराज, मोला बचा लो। ते फिकर झन कर बेटी, अब वो आ भी जही ना, त तोर बाल बांका नी कर सके। लेकिन आज के बाद ते अकेला सुतबे झन, अउ तोर पति ल घलो एके झन सोवन झन देबे। फेर बस तोर जीवन बन जही। भौजी, बेटी, आज के बाद अकेला सोबे झन, अउ कहूँ अकेला सुते, त मरी मसान ला तोर टोंटा मसके के मौका मिल जही। तो आज से अकेला सुतना बंद, ये हमर आदेश हे। महाराज, मैं भुइयां म घोलंड घोलंड के सूरज से सुतथों, त मोला बने लगथे। लेकिन पारो के जिंदगी बचाए बर मैं ओला सुता लूहूँ अउ आपके आज्ञा के पालन करहूँ महाराज। बम बम भोला, तर जही चोला, काली बिहनचे छोड़ के चल देबोन तोला। मतलब आज पारो के भीतरी के परेतिन भगा जही ना? अवश्य पुत्र, अवश्य बेटा। ठीक हे बेटा। हाँ, हाँ। त आप मन काली जुहर जात हो, त आप मन के अलग से व्यवस्था कराए पड़ही। जइसे तोर श्रद्धा भक्ति। हाँ। ए पारो, सुन ना, काली जुहर महाराज मन ना हिमालय कोर चल दिही, समझे? त ना काली जुहर ना बढ़िया खाए पिए के बढ़िया इंतजाम करबे। ठीक हे जी, ठीक हे जी। त मैं ह ना पूड़ी, बरा, भजिया अउ गुलगुला अउ दार, भात, साग अउ जिमी कांदा के साग बना देथों। ते वो बनाथस वो, बनाबे वो। हाँ। अरे कुछ अलग इंतजाम जइसे बकरा, मुर्गा, ये सब बना। छी दई, कइसे गोठियाथो? अतेक बड़ साधु महात्मा मन ह बकरा, कुकरी ल खाही? अरे पगली, महाराज ये मन, हम भक्त मन जइसे प्रसाद देबो, तेला स्वीकार कर लेथे। हाँ महाराज, कुकरा तको चलथे आप मन ला। चले बर तो कुछु नहीं चले पुत्री, लेकिन का हे, सेवक मन के जो भी श्रद्धा भक्ति शक्ति हो जाए, वो हमर बर जो चढ़ावा लाथे, ओला हम सहज स्वीकार कर लेथन। ठीक हे महाराज, त आजे मेहा बजार ले ना खैरा कुकरा लान के खवा देथों रांध के। हैं, ले जा पारो जा। हाँ जी। हाँ। कइसे बे कुंदरू, मजा आ गे। मजा आ गे रे। मजा आ गे लल्लू। खाबो खैरा। अबे चाय वाय पिया लल्लू। हव नहीं यार, रुक ना। पारो, ए पारो, जल्दी चाय लेके आ, 3 घंटा हो गे। हाँ वैद्य जी। जय हो, जय हो, जय हो। जय हो, जय हो। अउ ये का ते सूट वूट पहिन डरेस, इही म काम करबे ते घर के? ओहो, घर के सबो काम बुता हो गे हे जी। ओ ऑफिस ले ना फोन आय रहिस हे, त जाके ना साइन करके छुट्टी के आवेदन दे के आतेंव कहत रहिस। त जल्दी जाबे, जल्दी आबे, मोर पैर ला दबाबे। हाँ जी। हव। हव। लल्लू भाई, हमन अइसे तिकड़मी नाटक करे हन, हाँ? ते भौजी ला शक तको नहीं होइस हमर ऊपर। सही बात हे यार, तुमन अपन वादा निभाएव, हाँ। पर महूँ नहीं भुलांव अपन वादा ला। हाँ। तुमन ला आज 5 स्टार होटल में आज पार्टी डन हे। डन। हैं? अरे काबर नहीं रे भाई, अब तो तहूँ ह बाप घलो बन जबे। हाँ। अउ हमू मन ला ये नकली दाढ़ी मेछा से हमेशा हमेशा के लिए छुटकारा मिल जाही। बम बम भोला, अब मोर ले कोन बचाही तोला? का होगे कन्या? ए तोर मुड़ी के परेतिन हा अउ उमड़ गे का? मोर परेतिन जागे नहीं हे। तुंहर मन में जो परेतिन हे ना, तेला आज मैं निकालहूँ। नकली दाढ़ी, नकली मेछा लगा के, नकली साधु के भेष बना के, मोरे घर म मोही ला के, मोला परेतिन साबित करत हो तुमन, हाँ। तुंहर रोना ल पारंव रे। आज तुमन ला परेतिन का होथे नी, तुमन ला मैं बतात हों। तुंहर रोना ल पारंव रे। नकली साधु, नकली दाढ़ी मेछा लगा के मोरे घर म तुमन मन के। मोला माफ कर दे, माफ कर दे।